Hello everyone, welcoming you all to my YouTube channel. एते दिन परे मु एक्चुअली गोटे फुल ब्लॉग छाड़ुची ता भी पुणी तरतरिया माने सकाळु जो ब्लॉग स्टार्ट करछि सेतिर मोर कोनोसी मोटिव नथिला ब्लॉग को स्टार्ट करिवार बस कैमेरा ऑन कर दे कि कौन कौन बोली गपुची मते निजे ही खुद जाना नहीं आउ काको कौन जाना जीवो तो सेति पई वॉइस ओवर दवा बाध्य होली तापरे एई कथा कि मु मोर ट्यूशन थिला सकाळु दुई ट्यूशन आ मु एपटे बेणी करछि बेणी तो बहुत कष्ट काम मो पे ताको जल्दी जल्दी करी करी कि बाहर थुली एपटे मो भौणी टिके सकाळु गरम पानी माने उषुम पानी टिके पिउथिला तो मु भी ताटू टिके पी देली मोर एक्चुअली किछि दिन उषुम पानी पीबार अभ्यास टिके कमी जाई कारण ठंडा पई सहजरे सकाळु टिके उठिबा टिके कष्ट होई होछि कारण एबे पाग तो जो बला करिछि ता परको श्रावण मास रे जाई कि पानी ढाड़ी आछि भले कि ठंडाटा धरिछि हो छाड़ से कथा जो स्पीड ट्यूशन जाइए से स्पीड ट्यूशन फेरिकी मो भौणी आउ सान माई आम सब बाहरी थिलु मामू घर को माने मो मामू घर नुह आम गेलुर मामू घर को माने माई बापा घर सेठी गलु एंड बाटे गला बेले ना गोटे बढ़िया जिनस देखल देखो आपण मैंने भी देखूँ गोटे छोट गड़िया जहाँकि चारिपटर पूरा गछ लतार भरी गई ता भितर सुंदर सुंदर कई देखिली एंड तार किसी बाट जाइछु कि नहीं आगक देखिलु सालंदी नई जो मैंने भद्रक बासिंदा होते हैं जापे कि सालंदी नई कौ लेवल रे पानी अच्छी एते पानी जे मो पोलो ऊपर ठिया कि तथापि मो पानी को देखुची ना मो मुंड बुले दौथा एते मात्रा रे पानी पोलो पाखे आम ठिया समस्त फोटो उठेलु कि पोलोर एमती अवस्था मुझे नोटिस करी बट मो स्टोरी और स्टाटस पकड़ा पर लोक मैंने मतलब सतर्क करते कि पोलोर एमती कंडीशन फोटो उठा खराब समस्त एमती केयरिंग एडवाइस शुणी मत बहुत ही खुशी लगे कारण इनसीडेंट ना क्या सहित भी हो पाए से मु हुए कि आउ किए भी हूँ तो सेफ्टी फर्स्ट आमर ये घर पाखे कुंभीर पलि आसी गाइस आपण मैंने सतर्क रुहतु घरे सेफ रुहतु पानी ठू टे दूर तापरे जेहेतु वर्षा जोर उठे तो आम से जगार जल्दी गाड़ी स्टार्ट करके घर को पलि आसिलु माने गेलु ता मामू घर को एंड से गोटे मत छोट पिलाटे देखाला से एते क्यूट थिला आ तो वॉइसटा एते क्यूट आपण मैंने भी शुणी कि कहतु कमेंट रे कि सप्तरे कहबे क्यूट कि क्यूट नो ही इज नॉट ओनली क्यूट बट ही इज क्वाइट स्मार्ट ऑल्सो एते छोट एज रो ना केते सारा जिनस मन रख देछि मु ताटू सुनिली एन तार पार्टी लागु थाए बोली ता कथा गुडे बहुत सुंदर लागुतला एमती भी मु जुआड़े गले छोट छुआ गुड़ाक मो पाखे रहीबाटा कंपलसरी तापरे एते क्यूट पिलाटे तो मु देखि देछि तो मते ताको छाड़ीबाकू इच्छा होनतला ताको बसिकी बदे मु अध घंटे जाय ता सହିତ गपिछि गपिबारु किछिटा छोट छोट क्लिप आपण माने देखौछि आपण माने भी एन्जॉय करिवे जदि भल लागि तो ताले कमेंट करिवे सागो आ भात हां आउ कोन आ डाली डाली आउ तोकारी की तोकारी आलू तोकारी आलू कौन सिखौछन गीत गाइदेन अच्छा मैं खेलीबा तापरे कार बेला गता कार बिला आउ कोन कार लगा काउरा बिला का उठे पड़िले छुआ झरका खोले तीन देखले जाए तीन सकाल छकला हेला नुआ नाले छुरी जो आछे झरका बाटे हचे ओडिया गाउछे अरे शिकिका पड़े आते गीत त मु ठीक जे मु बोली राई ओहो तुमे बढ़िया गाइलो किए कहला भूली पारनो ताली मार दियो ता पे टिके ओके ना तो वीडियो को रखी दी भल लागुता सुनी दे देखिए सब देखिए आसा हमें करिया ना मु आ कौन गीत शिखियो ठीक रे हां ठीक रे बड़ मां पर हाय जा ए देख दीदी को जा गाय दे दिए डाकी ना तो मार ना ऊपर ससन ले गाय बड़ मां गाड़ी एरिया होगा जिमिना कामिन गति गाई तो दीदी कोटा कहउछन आसो अच्छा बड़ मां परी किए से हबो बड़ मां परी किए से हबो तापरे गा कौन करियो गाउनो चॉकलेट दबा बड़ मां सबु छुआटा सबु ए सब लोक देखछन तुम गीत गाई पारनो ए हे गाई दे अंगनवाड़ी एते अंडा खाई कौन हला गीत गाई पारनी गा बड़ मां परी किए से ठीक जिमिना कामिन गति एते सिकिनो हम गाय के छुआ अछि सब गीत गाई दउची तबे जाओ ससंग गाउ बाबे गा सत्संग जाइए जाइयो गा बड़ मां परी आउ को गीत सिखि पछे के हां तो हाथ धरी चली तो हाथ धरी कोन तो हाथ धरे बड़ बाटी गाउनो गा एबे गा जो बड़ा जो गाउनो धरी ना आबू ले गला हो आ थरे ठीक करी गा बड़ मां परी किए से हबो और बंदे रहूं
ଗାଇବି କେମିତି ଗାଇମି ବନେ ବନି କେମିତି ଗାଇବ ମନେ ପଡୁନି ସବୁ ଶିଖିଛି ଗାଉ ନାହିଁ ନାଚ କରିଦଉଛି ଟିକେ ଯାଉ ନା ଶଶୁରଙ୍କ ଯାଉନା ଗାଇତେ ଗାଇ ଦଉନା ଟିକେ ସତ୍ସଙ୍ଗ ପୁରା ଗାଇତେ ଗଲଣି ମୁଁ କେବେ ଗାଇନାହିଁ ତମେ ଗାଇଦେଲଣି ଯାଇକି ୟେସ୍ ଆଉ କେତେଦିନ ପରେ ଆମେ କ'ଣ କରି ଏ ନା କ'ଣ ତମ ନାଁ କ'ଣ ସୂର୍ଯ୍ୟନାରାୟଣ ପରମାଣିକ ସୂର୍ଯ୍ୟନ ସୂର୍ଯ୍ୟ ନାରାୟଣ ପରମାଣିକ ସୂର୍ଯ୍ୟ ନାରାୟଣ ପରମାଣିକ ତୋ ମାମା ପରମାଣିକ ମାମା ନା ମୋ ମାମା ନା ସରସ୍ୱତୀ ପରମାଣିକ ତୋ ବାପା ନା ସରସ୍ୱତୀ ପରମାଣିକ ଅଲଗା ଟାଇଟଲ ଗୋଟେ ଶୁଣିଛି ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଫୁଲ ବୁକିଛି କ'ଣ ମାଉସୀ ବିକୁଛି କାନ ଫୁଲ ହଁ ଆଉ କ'ଣ ଷ୍ଟେସନାରୀ ଦୋକାନ କହୁଛି କାନ ଫୁଲ ବିକୁଛି ମୋ ମାଉସୀ ଆଉ କ'ଣ ଅମୁଆ ପରମାଣିକ ଅମୁଆ ମୋର କେତେ ପଇସା ବୁଝେଇଲୁ ମୁଁ ଜାଣିନି ଜାଣି ଭାଉଟୁ ଏତେ କେତେ ହାତରେ କହିଦେଲେ ଏତେ ନା ଏତେ ନା ଏତେ ଭାଉଟୁ ବହୁତ ହଉ ମା ଦିଅ ମତେ ପଇସା ମା ଦିଅନ୍ତି ମା ମାନେ ଜେଜେମା ନା ତମ ମା ମୋ ମା ତମ ମା ତମ ମାଙ୍କୁ ଆମେ ନେଇଗଲେ କ'ଣ ହବ କାନ୍ଦିଅ ନା ଆମେ ନେଇଯିବୁ ଆଜି ଭାବିଛୁ ନା ହଁ ନା ନେଇଯିବୁ ନା। ତମେ ତ ସୁଇଟ୍ ପଡ଼ିଥିବ ନେଇଯିବୁ ନା ନା ହଁ ହଁ ନା ହଁ ନା କ'ଣ ଠୁକୁ ଠୁକୁ ଟୁକୁ ଟୁକୁ ବାଡ଼ି ଚାଲୁ ତାର ଚାଲୁ ତର ବଚି ତର କର ଦୌଡ଼ି ବଢ଼େଇ ସର ସର ତାପରେ ମୁଁ ଜାଣିନି ହେ ଜାଣିନି ଟିକେ ଗାଇତେ କହୁଛି ମୁଁ ଜାଣିନି ଅଧା ଗାଈ କୋଉ ଭାଉଜର ମଇନା ଦେଇ ତାଙ୍କ ଭାଉଜ ଅଧା ଗାଈ ମଇନା ଦିଅର ତାଙ୍କ ଭାଉଜର ଗାଈ ଆମେ ନେଇଗଲେ କ'ଣ ହବ ମାରିଏ କିଏ ମାରିବ ମଇନା ଦେଇ ଆଉ ଭାଉଜ କେହି ମାରିବେନି ଆମକୁ କେହି ମାରିବେନି ମାରିଆ ବାବୁ ଭାଉଜ ଆଉ ମଇନା ଦେଇ ଚଲେଇବୁ ନା ଗାଡ଼ି ଶିଖିଛୁ ନା ସିଏ ଗଲା ତା ମୁହଁ ବୁଲିଗଲା ତମେ ଗାଡ଼ି ଶିଖିଛ ନା ଚଲେଇବୁ ନା ଆଁ? ତମେ ଗାଡ଼ି ଶିଖିବ ନା ସେଇଥିପାଇଁ ଏତେ ଉଞ୍ଚା ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ପିନ୍ଧି ଦେଖି ବସିକି ହଉ କ'ଣ କର ମୋ ବାପା ଗାଡ଼ି ଶିଖି ଯାଇଛି କେତେ ବଡ଼ ଗାଡ଼ିଟେ କିଲିଟା ଟିକିଲିଟେ ହଁ ବାଇକ୍ ନା ଏଇଥିରେ ହଁ ବାଇକ୍ ଯିବ ମୁଁ ପୁରା ଜୋରସେ ମୋଡ଼ି ଯାଉଛି ଚଲାଉଛି ହଁ ଏତେ ଶିଖି ଯାଇଛ ଆଇଲ ଟିକେ କୁଡ଼ ଟିକେ ଆଇଲ ଗୁଗୁଲଟା ହସିଦେଲେ ଏମିତି ଟିକେ ଏମିତି ହସିଦେଲ ହସିଦେଲ ଗେଲୁ ତୁ ପଡ଼ିବୁ ଯଦି ନା ଏ ଗେଲୁ ଏଇଟା ଗୋଟେ ସୁନା ପିଲାଟି ସବୁ ଗୀତ ଗାଇ ଦଉଛି ଜାଣିଛୁ ନା ହଉରାଜି ତା ନାଞ୍ଜ ଛିଡ଼ି ଯାଇଥିଲା ବତ ନା କଇଁଚିଟା ଛିଡ଼ି ଯାଇଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ମୋ ବୋଉଟା ନା ସେଇଠି ଖଣ୍ଡି ନାଗୁଡ଼ି ହଁ କେତେ କଥା କହୁଛି କେତେ କଥା କହୁଛି ତମେ ଭାତ ଖାଇନ କାହିଁକି ଖାଇନ ଖାଇନି ତମ ସବୁ ସାଙ୍ଗ ତମ ବେଷ୍ଟ ଫ୍ରେଣ୍ଡ କିଏ ତମର ସବୁଠୁ ଭଲ ସାଙ୍ଗ ଟିକୁଲୁ ହଁ ଟିକୁଲୁ ତ ସାଙ୍ଗ ଜାଣିଛୁ ଟିକୁଲୁ ଟିକୁଲୁ ଓଇ ଓଇ ହଁ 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 ଟିକୁଲୁ ଆଉ ଟିକୁ ମାମାଲି ଆଉ ତା ଭଉଣୀ ସବୁ ମୋ ସାଙ୍ଗ ସବୁ ତମ ସାଙ୍ଗ ମୋ ସହିତ ମାଡ଼ ଗୋଳ ଲଗାନ୍ତି ନା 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 ଏଇ ବର୍ଷା ହେଲା ପୁଣି ନା ଆଜି ତାଙ୍କ ମୋ ସାଙ୍ଗ ହୁଅନ୍ତିନି ମାନିର ମୋର ଯେମିତି ଯେମିତି କିନ୍ତୁ ମୋ ସାଙ୍ଗ ହବନି ଚିକୁ ହେଲା କିନ୍ତୁ ତମ ସାଙ୍ଗ ହଉନାହାନ୍ତି ହଁ ତୋ ଚିକୁ ମା କିଏ ନା ସେ ଗୋଟେ। ହଉ ଯା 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 ଏଇଟା ପୁଅ ଏଇ ଦେଖ ଦେଖ ଏଇଟା ଚଢ଼ିବନି ହେଲା ତୁଳସୀ ପତ୍ର ଫିଙ୍ଗି ଦେ ସେପଟକୁ ବାଇ ବାଇ ଚାଲିଛି ନାଚୁନି ନାଚୁଟି ନାଚୁଟି ବୁଲାବୁଲି ସରିଗଲା ଏବେ କୋଉଠିକି ଗେଲୁ ସିଗ୍ନାଲ ଦେଇଦେବେ କ'ଣ ଘରକୁ ଚାଲିବୁ ଖାଇବି ପଟାସ କିଣିବା ଖାଇବି ତୁ ତାକୁ ବୁଢ଼ିଆ ପବନ ଦଉଛି ଖୁସି ଖାଇବାର ବ୍ୟସ୍ତ ସେ ଶୁଣିବ ବିସ୍କୁଟ ଖାଉଛି ନା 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 ପୁସ୍
STOP না नियम है फास्ट टाइम 3 जन गो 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 स्टॉप करके बुलिबु तापर जणे जे हलियो से बाहर जीवो तापर आउ थरे जो 2 जन थिबे से माने बुलिए हाँ हाँ बुलिमु तापर जण जो बाहर थिबो से हंसे विनर चल जी तौक है संध्या बहुत हो गलानी आम चलिए तौक टे संध्या बेल खाଇବା तो आप ब्लॉग रे जोड़ी रुहतु आगु कौन कौन देखिए।